त संगवारी हो, का आप मन कोनो किली पॉल ला जानथव? अउ कइसे हमर भारत देश से अतना दूर रहि के, मतलब विदेश में रहि के भी हमर हिंदी गाना में ठुमका लगाते हुए अइसे नजर आथे। अउ साथ में जो लड़की रहिथे ओकर साइड में, जे ह हस्बैंड वाइफ हरे या बहिनी हरे या कोई और रिश्ता हरे। तो संगवारी हो, सोशल मीडिया ला तो आप मन जानत हव, कोनो ला भी रातों रात फेमस कर देथे अउ कोनो ला रातों रात नंगा भी कर देथे। अउ अगर चाहे तो भाई बिना कपड़ा वाले इंसान ला भी महल में लाके खड़े कर देथे। अउ ठीक अइसने ही आजकल हमर भारत देश म चलत हे। यहाँ अइसे अइसे वीडियो वायरल हो जाथे, जेन ह भाई भारत में ही नहीं बल्कि विदेश में घलो देखे जाथे। त संगवारी हो, आज के ये वीडियो में हमन बात करबो सोशल मीडिया स्टार किली पॉल के बारे में, जेकर कहानी भाई सुन के आप मन के होश उड़ जाही। तो संगवारी हो, साल 1995 में जन्मे अफ्रीका के तंजानिया देश के मसाई गांव में रहने वाला एक अइसे लड़का, जे आजकल किली पॉल के नाम से ज़्यादा फेमस होवत हे अउ लोगन मन के दिल में अलग ही जगह बनावत हे। काबर कि भारत के इतिहास में पहली बार अइसे होवत हे कि कोनो विदेशी ह भारतीय गाना में इतना बढ़िया एक्टिंग अउ लिपसिंग करे हे, लेकिन इकर मन के भारत से कोई लेना देना नहीं हे अउ यहाँ के भाषा से भी बिल्कुल एमन अनजान हे। त संगवारी हो, वैसे तो किली पॉल के असली नाम हरे यूसुफ, लेकिन इकर घर के नाम किली मजाल हे, जेकर सेती इकर दोस्त अउ गांव वाले मन ह एमन ला प्यार से किली पॉल कहिथे अउ एला अपन नाम बहुत पसंद हे। इही वजह से सोशल मीडिया में किली पॉल नाम से एक्टिव हवय। त संगवारी हो, वो लड़की जो एकर वीडियो में हमेशा साथ रथे, वो हर कोई और नहीं बल्कि किली पॉल के सगे बहिन हरे अउ एकर बहन के नाम हवय नीमा पॉल। जी हाँ संगवारी हो, नीमा पॉल भी अपन भाई की तरह ही बहुत टैलेंट हवय। यही वजह से मतलब किली पॉल ह अपन बहन ला भी अपन साथ काम में लगा लिस हे। दोनों भाई बहन ऐसे वीडियो बनाथे कि इंस्टाग्राम बनैया कई खूबसूरत लड़की मन के सामने फीका पड़ जाथे, जेकर वजह से करोड़ों लोग देश अउ विदेश से इकर मन के फैन बन चुके हवय। तो भाई, आप मन ला किली पॉल की स्टोरी कइसे लगिस हे, मोला कमेंट करके बताहू। अउ कौन कौन एकर वायरल वीडियो ल देखे हव, अउ कौन कौन सीजी में भी एकर वायरल वीडियो ल देखे हव, मोला कमेंट करके जरूर बताहू। अउ हाँ, अइसने टाइप के नया वीडियो देखे बर मोर चैनल ला सब्सक्राइब करके जरूर रख दो।